बड़ी मेहनत भाई सवेरा से भेल। हाँ आही दादा ए भूलन भाई। हाँ भाई। ओ मारे तू केना घुमत रहो? ए तो हम तो गइल नहीं दूसरा जगह जाते लौटती बानी आ तू यहाँ रहला लोका। हाँ एजन ससुरारी हो टोलवा के बगल में। यहाँ ससुररिया हाँ आही दादा ए तो मरदा तो घर के याद ना आवेला। आवला ना बोलू बबुआ फोन करल कतन भइल रे 25 दिन 25 अच्छा 25 दिन पहले फोन कर रहे 25 दिन पहले सुनो ना आगे। आ 25 दिन के बाद फोन ना कर हाँ। तो हमार मोबाइल खराब हो तो गई। यहाँ का करता लो। बानी से ससुरारी बन हनु। हां अब सास ससुर के सेवा कइल धइल जरूरी है बा। हां आ तई कुछ खेत बाड़ी बा हनु। हां ओकरा कमा धमा के लोग सेवा बता में लागल। तो पानी बानो तो नहीं सो हम तो देखते बानी तू लोग खेत में कमाए जाता लो तो सास ससुर के सेवा करता लो चलो ठीक बा। तो बापो मतारी के देखलो ना देखले सला। कहा ओई कहता जब 25 दिन पहले फोन कइले। हां अरे एक बार दो बार बजाइले सब। हां तारा बाप मतारी के इतना सीरियस तबियत खराब बा जाना के हिसाब नहीं खे आ हम ना जानत नहीं तू लोग के एने ससुरारी हो। ओकरा कहले ना जे वो जरा हम जरा हतनी। हां कहले ना ना तार को ठीक बा। हाँ। इसमें बच दबत। अगर विश्वास ना होगा अच्छा तू अच्छा ए जे को बीघा बाटे 2 बीघा। 2 बीघा है बाटे। हां बाप ए 2 बीघा हो के चाहे 10 बीघा हो को हमरा कहे के मतलब बा जे हयो भाई इयो भाई त तू लोग के सदिया एके जगह भइल बा। हां एक घर में एक बहिन है सो। एके बही हां तो ई बताओ ठीक बा तू लोग बड़ा लो सास ससुर के सेवा करता लो लेकिन बापू मतारी के देखल लो जे घरवा बा जे पोस पाल के हेते बड़ा क देले बा ओकरा के ना देखबलू। कहले ओकरा ना जाला ई तो बातचीत होला ना ओकरा बतियावल लाभ लाइयो के साचो तू कहला। फोन करलो हमर तो मोबाइल खराब हो गइल बा। मोबाइल खराब हो गइल बा। तहार बाप तहार मतारी के बहुत हालत खराब बा। हाँ। तहार बाप दरे पर सब क्रियाक्रम करता रहन कबू एकर खबर लेले बड़लू ना हई लइका बा संगे रहेला एकरा से भेज के ओ दिन दवाई मंगा कालू ए बाबू हाँ? क्यों नाते तो तो हम कह तरह जाए तू ही ना चल जा तू सब देखला, जाना तू लो दुइयो जना में राय नहीं खेका हो। ये हम काम करे जाके कोई तू जाना। हां हम कहले ते जोती कोई तू जा। तो तू लो यहाँ रहलो ससुरारी में तले पता चलता ना बुढ़ियो से भेंट होई ना बुढ़ियो बुढ़ऊ से जाना भेंट तो होई। जे केउ तर होई तो बताइया हमरा से तू ए तोरा से सब लालू होई। ई बड़ा ना अपना फेर में ई बड़ा ना अपना फेर में कहीं को फिर बा ते जो हम सब कटवा के जमा कराओ तनी हम। चल ले जमा कराओ तो हां सब सुनलो ना एगो बात होशियारी हमने की बुझ ए सुना ना बाद में झगड़ा करियलू एह बड़ा ई सबसे बड़का काम कमी बा। ठीक बा सास ससुर के सेवा करे के केहू मने नहीं के करत लेकिन दू भाई बड़ल हो में से एको भाई तो उहाँ रहे के चाही। तो कहत कहले त रहला। तो हम छोट बानी तू जेठ बाड़ तो तू तारा रख चाहिए कि हमरा रख चाहिए पहले ई बात बताइए। अच्छा सुनलो बाद में फरियावता करियलू सबसे पहिल का ध्यान में रखलू जे सबसे पहिल का हक बनता उ बाप मातारी के ठीक बा। ऐसा ससुर बड़ल हो तो ये लोग हम छोड़े के नहीं कहत लेकिन एकदम तू लो एबर ही काम धंधा बंद करलू जालो अपना बाप वो लोग उनकर बेटा नहीं छे ए, तेरा सास के बेटा नहीं और बात एकरा वजह से दोनों भाई ए जगह रहल लो। अच्छा तो दू भाई बड़लू तो एको आदमी तो रह सकत हूं। हां तो माने ए लोग के ई मूर्खई बेटे ई तोहरे लो में कमी नहीं खे एह तरह समाज में अगल बगल में तू उठा के देखो जे अपन बाप मातारी एक गिलास पानी लायक तरसता रह हां आ सास ससुर के सेवा करे लायक लोग पहाड़ पर चल जाता तो इहो सही काम नहीं ना खे। ना ना ठीक बा सेवा करी लेकिन कम से कम बापो मातारी के त ख्याल कइल जाला। ई काम गलत बा कि ना गलत बात दा आज ठीक भाई ना जाई नु। हां तो हम ही जा ठीक ना ना जालो जालो हाँ, बहुत वो बेचारा के हालत खराब बा जालो। काम करो तो दोनों आदमी चलो तो ठीक बा। अब देखला अब ये कलर रहबे ना। ठीक बा पहले आज दोनों आदमी जाओ चलो, भेंट कर ले ओकरा बाद राय करियो ओकरा बाद चल, फिर ने चल, फरिया हटाई चलो चलो क्यों चलबे नु। जालो। तो चलम ना हो चल। ऐसन ऐसन वक्त आ गइल बा ऐसन वक्त आ गइल बा जे आज के वक्त में लोग ससुरारी के धन लायक सब कुछ छोड़ देता। बाप मातारी कहाँ बा का खाता का पियता दवाई खाता के नइखे खाता उसे कोई मतलब नइखे। हाय ससुरारी के धन हाय फलाना के धन हाय चिलाना के धन उहे हाल रहा ये लोग के। ई ना कहीं जे भेंट हो गइल हो आ ना तो हमरा बुझाते अब एक जना कहत रहन 25 दिन पहले फोन कइले रहनी एक जना कहत रहन जे हमरा फोन में पैसे नहीं के मोबाइल खराब हो गइल। ई बताई जे जौन बाप मातारी जन्म दे देलक पोस पाल के हेते बड़ा क देलक ओकरा प्रति ये लोग के एंगन रहन बा ती बताई जे कहीं से सही बा। अगर ये तरह के कमी केहू में होके भाई हो अपना कमी का हटा ले आ हमने के अगर वीडियो अच्छा लागल होके तो वीडियो के लाइक करी कमेंट करी शेयर करी आ चैनल के जरूर फॉलो कर ले। सारा प्यार भेज दी।